रिकॉर्डिंग स्टूडियो बोधगया। मेहंदी रचैलौ सोना हरदी घसैलौ गे, मेहंदी रचैलौ सोना हरदी घसैलौ गे। अब गया जिला से अइतौ तोरबा रतिया के जनुआ, लेके तोरा छतिया तर से जइतौ गे जनुआ। कितना तसबे तोरा अंगना में आइलौ गे, हरी हरी बसवा तोरा मड़वा चबैलौ गे। अब गया जिला से अइतौ तोरबा और रतिया गे जनुआ, और लेके तोरा छतिया तर से और जइतौ गे सोनावा। हटहौ करे जवा सोना कैसे हम रहबोगे, तोहर जुदाई गे जानू सह नहीं पाइबोगे। औ गया जिला से अइतौ तोरबा और रतिया गे जनुआ, और लेके तोरा छतिया तर से और जइतौ गे सोनावा। कैसे के भूल में सोना अर्जुन रणधीरवा के, भूल जई में मितल से राहुल औरिया मानवा के। औ गया जिला से अइतौ तोरबा और रतिया गे जनुआ, और लेके तोरा छतिया तर से और जइतौ गे सोना।